बोलो अजमल घड़ी अवतार की। तो जिण टेम रे मायने रतनो पणियारियां ने केवणे लागो के बायां, मने तोरड़ी हूं नीचो उतरण दो, अबार मैं नांव पता हमेत बता देऊं। तो केवणे लागो पणियारियां ने, रणूचे हूं खड़ियो बायां पूगलगढ़ जाऊं और म्हारे भगवान द्वारकानाथ रो ब्याव है, म्हारी बेन सुगणा अठे, उणने लेवण वास्ते आयो। तो जिण टेम रे मायने बे पणियारियां के रे, देख बीरा, थने जावते ही ठाकर लोग खत्म कर दे, जिंदो नी छोड़े। हाँ, तो तू थोड़ो रुक जा भाई, देख म्हे थने चारूं बेनां हिनान करा देवां। बठे नवावण आळो ही कोई नहीं है। देवासी मन में विचार करियो, गांव री साख बाड़ा भरे, ई जीणे में तो घाटो। हाँ, अब रतनो पाछो पाछो हिरके, चारूं पणियारियां एक एक घड़ो जबरदस्ती कूट दे ऊपर। पगरखियां हमेत आलो कर दे, अब तोरड़ी दूर दूर भागे, बाई नहीं बैठावे। तो जिण टेम रे मायने देवासी अब बांने बूझना करे, बायां, मने ठाकुर साहब रो दरबार तो बताओ। के बो दिखे देख बीरा, हगळा ऊपरे दिखे जको ठाकुर साहब रो दरबार है। हाँ, नाक री सोई जातो रे के। हाँ, हाँ। तो कई देखो देवासी सुबह रो वक्त हो, ठाकुर साहब रे आगे महफिल जुड़ियोड़ी है। हाँ, हाँ। अमलां रा प्याला चाले। अठीने देखो तां बेली ऊंट चढ़ियोड़ो ही माई रावळे। दूर हूं देख्यो तो दरियाव सिंह जी रे भायां, ओ आदमी कुण आज रावळे रे मायने चढ़ियो आय रियो, ईरी आ हिम्मत। हाँ, ओपरो। हाँ। जिण टेम रे मायने तो भी नीचो नहीं उतरे वे, कुण कुण करे तो भी देखो तोरड़ी एकदम ऊपर चढ़ी। हाँ, हाँ। और सातूं भाई अलग अलग हटिया। कहे के भाई ओ कुण कुण? देवासी के रे भायां, दूर हट जाजो, आज म्हारी सांड रा सुबह हैंड ब्रेक फेल होया, अजे तक फेल है के। हाँ, ब्रेक फेल होया। तो जिण टेम रे मायने ठाकुर साहब केवणे लागा, भाई कुण है तू? अर कठे हूं आयो? अर ऊंट चढ़िया रावळे आयो, ठाकुर साहब रो दरबार है। देवासी के म्हे कद कयो शमशान घाट है, दरबार है। खमा खमा करे ऊबो। अर ठाकुर साहब ने बड़ो गुस्सो होयोड़ो। हाँ, हाँ। अर अठीने देखो तो के रियो है। गणियो खमा म्हारा ई बापजी तो भेजो रे। केवे, गढ़ रणूचे हूं म्हाने भेज्या बाबो रामदे। हाँ। और मैं बेन सुगणा ने लेवण वास्ते आयो। आयो। और म्हारी बेन ने ले जाऊं। भले। जिण टेम रे मायने ठाकुर साहब केवे, थारो बाबो रामदेव भेज्यो। देवासी नजर घुमार देख, तीनूं कूंट में किला चिण्योड़ा, चौथी कूंट थारे बाबे रामदेव जी तांई खाली राख्योड़ी। ए है इंतजार करां। हाँ, अगर आ जावे, तो बीने मार परा और मोर मुकुट ने तोड़, किले री नींव नीचे दे परान ऊपर किलो स्टार्टिंग कर देवां। ले। अठे आयो तू। ठीक है, थने रामदेव जी भेज्यो। जा, तू भेज्योड़ो आयो, कोई बात नी, थने जिंदो छोड़ां, मगर थारे रामदेव बाबे रो जबान पर आइंदे रे साथ नांव मती लेईजे ना। भले। तो काई केवे? अरे रामदे धणी रो देवासी बीरा, ए भाई नाम मती लेईजे। रामदे धणी रो रे बीरा म्हारा ई नाम मती लेजे रे। केवे, रामदे धणी रो जा देवासी बीरा, आइंदे रे साथ जबान पर नाम मती लेजे ना। नाम मती लेजे। आ जा, तने जिंदो छोड़ियो भाई, चलो जा अठूं। ओ जीवनदान दियो। भले। जिण टेम रे मायने देवासी केवे, म्हारे रामदेव जी में इत्ती काई कमी। संसार मनावे, म्हारा परचा चले, सब बातां री भली करे, और आप केवो नाम मती लेईजे। हाँ, बात काई है। ठाकुर साहब बोले के देवासी, वो पीर बठे ई बाजे, कोढ़ कोढ़ियां री बठे ई झाड़े जे, अगर अठे एक दफे आ जा तो हात ही पीढ़ी री झाड़ देवां के। बोले। जिण टेम रे मायने देवासी मन में विचार कियो, ठाकुर साहब ने बहुत गुस्सो होयोड़ो है। हाँ। और भगवान आपां ने केवता, तू मने पुकारजे, मैं थारे साथे हूँ। हाँ। तो भगवान तो अठे नहीं आवे। अगर आपां एक दो सवाल जवाब करियो तो ठाकुर साहब आपां रो टिकट काट दे। टिकट काट दे। चलनो ठीक है भाई। भले। तो देखो रतनो बठूं रवाना हो जा, गांव रे बाहर निकले, भगवान द्वारकानाथ परदे आवाज लगा, जा रे दुष्ट देवासी, म्हारो नमक पानी खान हराम कर दियो रे। पानी खराब कियो। ठाकुर साहब ने थोड़ो ही जोर नहीं बतायो। हाँ, हाँ। देवासी ने रीस आई, पहली तो आप आली डाढी पाड़ी झल्ड झल्ड। ओ हो हो, और जोर ने हाथ लेर काई करां, आपां भारियां मारां, तोरड़ी भारियां मारी। हाँ, हाँ। अब देखो ता तोरड़ी रो पूंछड़ो पकड़ियो, ठोकी पाछो रावळे जावे, ठाकुर लोग चौंकना होया, भाई बजे काई रे माई, कोई भूत बड़ियोड़ो है काई? बात काई है? तो देखो काई केवे ठाकरां ने। अबे मोटी मोटी बातां कांई, मारो मारा ठाकरां। थारो छीने मांयने बूट मैं गमाऊं जी। अरे मोटी मोटी बातां कांई थे मारो मारा ठाकरां, छिन में बूट गमाऊं जी ओ। खमा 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 वो कंवारी अजूमाल रा। बोलो अजमल घरे अवतार की। केवे, मोटी मोटी बातां कांई मारो मारा ठाकरां, मैं थारो छिन में बूट गमाऊं, आज घर में पाणी पावण वाळो नहीं छोड़ूं के। तो जिण टेम रे मांयने देवासी मन में विचार कियो, हाँ। यूं ठाकुर लोग थोड़ी माने। अठीने माता केवणे लागी, जाओ रे बेटना, आपां सात जणा ऊभा ऊभा देखो, छतरी हो तां। अर उण दो पैसा रा आदमी रा जवाब सुणो ऊभा ऊभा। हाँ, हाँ। मारो दूध चुंग लजा दियो। केवतां टेम लागी। हमें देखो थां उठ्या है। खा रीस। अर देवासी ने देखो तां मार परान पोट बांध परान कुएं में टेक्यो। लटकायो। हाँ सा। तो जिण टेम रे मांयने अब अठीने ठाकुर लोग बड़ी खुशी मनावे, देखो तोपां रा घमीड़ उठे पुगलगढ़ गांव रे मांयने। दो हाथां गुळ पतासा बटे। केवे, अब की बेळियां पड़गी बीरा, हेलो बाई रो सुण ले। पुकार सुण लो। हेले रो समेलियो बेगो आ प्रभु। आहा। तो जिण टेम रे मांयने मंजान आधी रात रो समय हो, भगवान द्वारकानाथ नींदां में सूता जज के और बेन ने दुखी देखे, आंख्यां में आंसू देखे, देवासी ने कुएं में देखे, और सांडली रे देखो थां गोईड़ा चींचड़ा चिप्योड़ा देखे दुखी। मन में विचार कियो, आज मारा भक्त इत्ता दुखी। तो जिण टेम रे मांयने भगवान द्वारकानाथ आप ही कळा बरतावे देखो। हाँ। बे तो सातूं जणा सुगणा ने मेल आवे, कूटण ने सुगणा ने। भगवान कांई करियो, आवाज लगावे, जाओ ये गेल्यां, थे तो मारी बेन हूं लड़ण रे वास्ते आओ, माओ माओ चौकी लागो। माओ माओ, ठीक है। केवता टेम लागी, देराणी रो चूटो जेठाणी रे हाथ में, जेठाणी वाळो देराणी रे हाथ में। अब देखो तां घमीड़ उठे आपस में। ए हे, उन्हाळी मूळियां फाड़न ढूकी है। हाँ जा। बोले। अब ठोकी पींदी हाणी हुई है। हाँ, हाँ। आ सुगणा रे पगां पड़ी। हाँ, हाँ। थारो भाई सकड़ माओ माओ में दिरे चोटियां पकड़। बोले। मैं तो नहीं बूझावां भाई। हाँ, हाँ। अठीने भगवान माँ ने केवणे लागा। रात रा सूते ने माता म्हारी, अये मने सपनो खोटो आयो जी। रात रा सूते ने ये माता सपनो खोटो आयो ये। मैं तो प्रभाते पुगलगढ़ जावांला जी ओ। रात रा सूते ने माता सपनो खोटो आयो, मैं तो प्रभाते पुगलगढ़ जावां जावां जी ओ। खमा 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 वो कंवारी अजूमाल रा। बोलो अजमल घरे अवतार की। केवे, रात रा सूते ने माता सपनो खोटो आयो, मैं तो प्रभाते पुगलगढ़ जाऊं। हाँ, हाँ। तो जिण टेम रे मायने माँ केवणे लागी, बेटा, पीठी चढ़ियोड़ी आ बना बणियोड़ा, मंजान आधी रात रो भक्त है। ठीक नहीं रे। भगवान के उण बात री चिंता मत कर माँ, मने जावणो पड़ेला। हाँ, हाँ। भगवान लीले असवार हो जावे, ले भालो हाथ में, मोर मुकुट धार। और प्रभु देखो माँ ने केवणे लागा, मारा भगत ज्यादा दुखी है। अरे म्हारी सुगणा बाई चिता रे माता आवे हिचकी म्हारी। आवे हिचकी ये माँ मने आवे हिचकी, ये माँ मने आवे हिचकी। म्हारी सुगणा बाई चिता रे माता आवे हिचकी। अब रतनो ये माता मारो कुआ मायने पड़ियो, ओ रतनो ये माता मारो कुआ मायने पड़ियो। म्हारी बेनड़ी रोवे माता आवे हिचकी, ये म्हारी सुगणा बाई रोवे माता आवे हिचकी। अळगो घणो घणो ये माँ म्हारी सुगणा बाई रो देश, दूरो घणो घणो ये माता सुगणा बाई रो देश। अडी दड़कलिया घणी ये माता सुगणा बाई रे देश। बोलो अजमल घर अवतार की। जय। बोले माँ, रतनो कुआ में पड़ियो। सांड फाटक में बंद बेन ने ऊभी रोवती ने देखी, जरूर जाऊंला। जाऊंला। तो भगवान नहीं माने, रवाना हो जावे। गांव रे बारले पाके कांटा रो सूको भाग हो छोटो सो। तो भगवान जा परा और देखो ता बीणो बजावणो चालू करियो उण बाग रे मायने। शंखो फुराट दियो, हाँ। बोले। तो देखो ता बाग रे मायने केड़ी रचना रचे। हाँ, हाँ। अरे अब डाला तो डाला पर बीरा बाजे रे तंदूरा। ओ डाला रे डाला पर बीरा बाजे रे तंदूरा। देखो पत्ता पत्ता पर बाणी होवे होवे जियो। खमा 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 वो कंवारी अजमाल रा। अजमल घर अवतार की। जय हो। तो केवे, डाला डाला पर बाजे तंदूरा, पत्ता पत्ता पर बाणी होवे। बाणी बोले। भगवान देखो द्वारकानाथ री ऐसी कृपा हो जावे। भले। अठीने कहीं देखो बाग रे माय सुगंध जावे। हाँ, हाँ। और तो कोई ध्यान नहीं करे, बाग री खेवना करती मालण दौड़ी दौड़ी आवे। बोला। हाँ। अरे। आ परी न देखो ता बाग री रचना देखे। ए हे। और फूल तोड़ना चालू कर दिया, भगवान आए जणा माला पेरावां। बावली होगी कसु आ रही है, हाँ सा। मरवा केवड़ा की एकदम फूल तोड़ती तोड़ती नजदीक गई, मोर मुकुट रो पलको पड़ियो ने देखो ता व्याकुल हो जाए, भिड़क्योड़ी भैंस हो जाए, चारों मेर दौड़ती फिरे। ए हे। भगवान आवाज लगा मालण माँ, अठी आ, दो चार समाचार कूं, इण टेम थारे ठाकरां ने जान के दे। भले। के जरूर बाप जी। तो देखो आ जावे और भगवान इने केवे, यूं कहीजे तू, काई केवे? अबे जाए मालण माँ थारे, आए तू ठाकरां ने कहीजे। जावो ये मालण माँ थारे, ठाकरां ने कहीजे ये। के जे रणुचे का राजा तो पधारिया जी। के जे रणुचे का राजा तो पधारिया जियो। खमा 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 वो कंवारी अजमाल रा। बोलो अजमल घरे अवतार की। जय। अब केवे, हाँ। जा मालण माँ थारे ठाकरां ने कहीजे आज रणुचे रा राजा पधारिया है। हाँ। और थाने बाग में बुलाया। भले। तो मालण माँ दौड़ी दौड़ी गई है, देखो तड़के रो टाइम हो। हाँ, हाँ। फरियाद ना भूल जा, थिरियाब, थिरियाब हरू हुई। ठाकुर साहब बोले, ठाली बोली रात ना केरी थिरियाब। के भगवान पधारिया ने इन टेम आपने बाग में बुलाया, के चली जा। ठाकरां री रीत सवा पोर दिन चढ़े बिगर आडा ही नहीं खुले। आ पोल खुले कोनी। हाँ सा। मालण माँ आजा, भगवान बूझे काई कहियो, के भगवान सवा पोर दिन चढ़िया बिना वां लोगां रा आडा ही नहीं खुले के। भगवान मन में विचार करियो, सवा पोर दिन चढ़ने हूँ पहला तो बेन सुगणा ने लेन रणुचे जावणो है। हाँ, हाँ, तो लेट हो जाएंगे। आप घोड़े चढ़ जावे। अर ले भालो हाथ में, देखो भगवान द्वारकानाथ पधारे। भगवान अपनी फौज ने तो देखो अलोप कर लेवे, आप अकेला बैठा रे, जिन टेम में सातों भाई उचके के हमें माथे हाल पड़ो। अबे हालो। तो भी हिम्मत नहीं हुवे, पांच-सात कदम दूर रिया ने तीर चलाणा चालू करिया। भगवान के 7.25 अठीनूं निकले, 7.25 अठीनूं निकले, तीर एक नहीं लागे। सारा खत्म हो जा। भगवान आवाज लगावे, जाओ, थाने अजमाल जी की आण है, म्हारूं लड़ण ने आया, बैठो बैठो दे की बंदो, थां आपस में लड़ो। केवता टेम लागी, छोटक्यो भुआर दे मोटोड़ा री गुद्दी में, मोटोड़ो छोटके री गुद्दी में। ठोक बीजी, हाणा होया, पगों चालणे लायक एक नहीं रह्या। पेट घसीजता घसीजता माता रे मेल गया। और माँ ने बोले, ए माँ, अजमाल जी रा जाया आया, म्हाने माँ ये हवाल किया ने बेरी लारो लार आवे, म्हाने जिंदा नहीं छोड़े। माँ केवे रे बेटा, फटाफट आ जाओ, त्रेते जुगां रो बडेरां रो बुहार पड़्यो, इणने मांय उतर जाओ, ऊपर सिला दे दूं, रामदेव ब्रह्मदेव हरभू पाबू हगळा आ जाओ तो ला दो कोई। वो ला दो, ऊपर चरखो ढालूंगे। हाँ। बोले। तो कांई करियो है? सगळां ने उण बुहार में उतार परी, ऊपरे सिला सिरकाय परी, देखो ता चरखो लेन बैठ गई, बाड़ मेरी ऊन काते। खूगलियां खूगली बणा रही है। हाँ। बोले। अब जिण टेम रे मायने भगवान गया, सगी सगा कठे? के बापजी बारी होदो कठे। तो भगवान जाय परा सिला ने दूर करे, ठाकुर साहब अठे कांई करो? के भगवान दूर हट जाओ, पाताळ माता री सेवा करां, बा जोत दे जद बारे आवां, जिते बारे नहीं आवां। 21 दिनों। हाँ, भगवान मन में विचार करियो, म्हाने सवा पोर दिन चढ़णो, पहला तो जावणो है। मनचां रूपी मन्नी रो पल्ली रो पूळो बणायो ने देखो लगा तूळी ने मांय हिरकायो, ठाकरां जोत आवे माता री ले लीज्यो के। पताळ की, बारे की। हाँ। हगळे ऊपरां ने हाथ करियो के मांय मत टेकजो, देवी री माता री हगळी आ जाली के। चामड़ उतर जेलो। के जणा बारे आओ। तो देखो ठाकरां री कांई बड़ी बुरी हालत करे, घोड़े री पूंछ रे बांध लेवे, आछा कांकरा देख देख रगड़े। अर जा उणी कुएं माथे देवासी ने आवाज लगावे। राम कंवर धणी बीरा, अरे अब भुजा तो पसारी जी। अब राम वो कंवर धणी भुजा वो पसारी। अबे रे राईका बारे बीरा आव रे जियो, पिड़ियारां री जुड़ी रे हथाई, मुजरो ले गुजरावो जियो। खमा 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 वो कंवरी अजमाल रा। बोलो अजमल घरे अवतार की। जय हो। अब केवे राम कंवर धणी भुजा पसारी, राईका बारे आई। आहा। पिड़ियारां की जुड़ी हथाई, मुजरो ले गुजराई। गुजराई। अब भाई थारे हाथां रो बळ काढे थे ठाकुर लोग बंध्या। ठाकुर लोग बिस बिस बणिया, हाथे खेंचे, हे भगवान मौत आयगी ने कांई ठा बापड़े ने मिनखां ने की जगह ठोके। ऊंटां ने ठोक्योड़े। हाँ। अब भगवान तो आगे घोड़े ने स्टार्टिंग करियो, लारे देवासी देखो ता बावां ऊंची चाड़ ली, चीड़ हूं धायोड़ो कोरडो हाथ में ले लियो, दे राम राम आली, राम राम आली। चीड़ की पाण दियोड़ी। हाँ। तो जिण टाइम में अब देखो ता सुगणा री सासू है, देख परी सुगणा रे पगां पड़ी जार, ए बहू, बचावे तो आ भेळा, नहीं तो म्हारे बेटा ने मार दे, खत्म कर दे। हाँ, जड़ां उकेड़ दे। हाँ। तू बचावे तो बचे। जिण टेम रे मायने सुगणा के बूजी क्यों मस्करियां करो, म्हारो भाई आए जण दिन रा तारा बताइए, गेली चंद्रमा हुरज हगळा दीखगा के। जल्दी बचा, ऊपर चढ़ देखे तो हंस है, बड़ी बुरी हालत करियोड़ी। सुगणा जा परी न बोली, भगवान आने छोड़ दे। के नहीं, अठे नहीं छोड़ूं तो पूगलगढ़ ले जान छोड़ूं, बिच्चे गांव रे। तो जिण टेम में भगवान आने ले जाय परान छोड़ दिया है, और अठीने भगवान तो रवाना होया, देवासी ने केवे, तू बैन सुगणा ने ले परो जल्दी आ। तो देवासी आवाज लगाई सुगणा ने, ठाकुर लोग करड़ा पट्योड़ा हगळा ई मेदा लकड़ी लगाया घर मूंडा, के बेटा, पग री पायल बाजी उतरती री। दरियाव सिंह जी बोले, रे मर्दां पायल किरी बाजे? के छोटक्यो के थारी फूट गई, बा भी पीवर जावे। अरे ओई कोई पीवर जाणो है, के इने बूझ्यो नी ताज्यो नी। देवासी मन में विचार करियो, कठी खूणा खोजरा में अमल रो नसो हाल रेगो, बेलियां रो पूरो उतरो कोनी। हाँ। बोले, ठाकरां म्हारो भगवान अजे कोई काफी दूर नहीं गया, आवड़ी खांडी गया है। बल्ले, बल्ले। आप कहो तो पाछा बुलाऊं। छोटक्यो भाई के रे भाई, ओ कठी बिचे रेगो, इरे कमती लागी। इरे कमती लागी, हाल लंगूर भणीड़ा पूरा। हाँ। थारी बेन ने, बेनी ने दोनों ने ले जा, जल्दी जा अठूं। तो जिण टेम रे मायने अठीने भगवान भी खुशी, माता भी खुशी, सुगणा री मोत्यां आरती उतारी। और देखो सब सखियां मिल परी लाडा कोडा भगवान द्वारकानाथ ने बना बनाया। और भगवान द्वारकानाथ की जान बड़े प्रेम के साथ धूम धड़ाके रे साथ अमरकोट जावे। और कांई देखो तोरण माथे जाय परान प्रभु खड़ा होवे ने सासू आवे ने कांई बातां। अब सासू तो उतारे देवा, अरे प्रभु जी री आरती। सासू तो उतारे देवई प्रभु जी री आरती। अरे अब तिलक लगे वो रामा पीर के वो जी। अब सासू तो उतारे देवा प्रभु जी री आरती। अबे तिलक लगे रामा। बोलो अजमल घरे अवतार की। सासू बड़े प्रेम के साथ आरती उतारी न भगवान द्वारकानाथ चंवरी पधारिया। और देखो नेतल दे हाथां पगां पांगळा। एकदम भगवान द्वारकानाथ रो हथलेवो जुड़े ने देखो एकदम शरीर कंचन हो जावे। और सभी गांव रा देखो अचांभे होया ने वास्तव में भगवान है तो अवतारी भाई के। आपां तो यूं ही जाणता के। तो भगवान द्वारकानाथ री नेतल दे रे साथ बड़े प्रेम के साथ देखो ब्याव हो जावे, शादी। अठीने रात भर रा देखो ता बाग रे मांय ने विश्राम देवे। तो अठीने कई भगवान द्वारकानाथ ने देखो मंजान आधी रात रा सूता ने सपनो आवे। और बेन सुगणा रो गोद खाली देखे, सपने री गोद देखो भाई हरमू ने भगवान केवणे लागा। रात रा सूते ने रे बीरा मारई, अरे मने सपनो खोटो आवियो। रात रा सूते ने रे भाई मारई, सपनो खोटो आयो रे। अपणो भाणुड़ो तो सुरग सिधायो रे जियो। ए जी रात रा सूते ने मने सपनो खोटो आयो रे। ओ तो भाणुड़ो तो सुरग सिधायो रे जियो। खमा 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 वो कंवरी अजमाल रा। बोलो अजमल घरे अवतार की। रात रा सूते ने मने सपनो खोटो आयो। और बेन सुगणा रो गोद खाली देख्यो। और बेन ने बिलखती देखी, रुदन करती देखी। और देखो, आपने सीख देवे जणा प्रेम के साथ आईजो। और मने तो इण टेम ही जावणो। जिण टेम में भाई हरबू केवणे लागो, अरे सपने री बातां ये तो झूठी मारा बाप जी, ये तो सपना है जीव रा झुंझाल रे जियो, सपने री बातां ये तो झूठी रे मारा सांवरिया। बोलो अजमल घरे अवतार की। जय हो। सपना तो बीरा जीव रा जुंजाल है। आता जाता रेवे। और सपने री बात कदी साची होवे? सपने में बांझ पूत ने जायो, मंगल गाय होई राजी। राजी। सपनो खुलियो जद पूत नहीं दीस्यो, होई उदासी माजी। अरे भाई। अरे बीरा, तो एक जुग सपने री बाजी भगवान। बाजी है झूठी। सपना झूठा भगवान के, औरां रा झूठा, मारा कोनी भाई। बल्ले। मने जावणो पड़ी। अर निया तू जा पछे मैं आऊं सीख रे साथे। हरबू के भगवान एड़ी बात होयगी जणा आगे खीचड़ो थोड़ी खावणो, मने भेजो। हाँ, अपने का थोड़ी मारना। हाँ, आप पधारो अन मैं आवां। भगवान द्वारकानाथ देखो लीले असवार होवे, बेन सुगणा री अरज पर जावे ने कई बातां। अरे रिम झिम बाजे घूघरिया, घोड़े रा बाजे पोड़वो, रिम झिम बाजे घूघरिया, घोड़े रा भाई बाजे पोड़वो, लीले री असवारी रे धणी म्हारो आवे रामा पीर वो, लीला री असवारी। अरे पिछम धरा के मारगा सोने रो उग्यो भाण जी, पिछम धरा के मारगा सोने रो उग्यो भाण जी, रेवत चढ़िया रामदे अब आप धणी असवार जी, रेवत चढ़िया रामदे आप धणी असवार वो। और अजमल घर अवतार की। जय हो। तो केवे, रिम झिम बाजे घूघरिया, घोड़े रा बाजे पोड़। अरे रेवत चढ़िया रामदे आप धणी असवार। पिछम धरा के मारगा सोने रो ऊगो भाण। तो भगवान बेन सुगना री अरज गया। तो जिण टेम रे मांयने दरवाजे पे जा परान खड़ा होया, सब तंवर जात देखो आरती लेन आवे भगवान री आरती उतारने वास्ते। और अठीने बेन सुगना ने नहीं देखे तो भगवान केवणे लागा। अरे लाछा तो लिछमा बीरा म्हारा ई, अब सारी घर री आई जी। अरे म्हारी बेन सुगना रे कोनी आई रे जी। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। रामदेव भगवान की। जय हो। तो जिण टेम रे मायने अबे भगवान केवे सुगना ने लेर आओ तो देखो सारा मिल परान जबरदस्ती भगवान रे लान सामने खड़ी कर देवे। भगवान बोले, म्हारी आरती उतार। नहीं प्रभु, थारी आरती नहीं उतारूं, दरवाजे पे आत्महत्या कर खत्म होणो जरूरी है। भगवान के मैं भी दरवाजे पे समाधि लेणी कबूल है, मगर देख ले अंदर नहीं आऊं, तू आरती उतारे बिगर। दोनों भायां बेन भायां रे बात पच जावे तो जिण टेम रे मायने आखिर में भगवान केवे बेन मने काशत बात बता, बात कही तो केवणे लागी सुगना। अरे सात रे घरां में बीरा म्हारा ई, म्हारे एक रे भंवरियो। अरे मैं तो भंवरिये बिना रे मर जाऊं रे जी। सात रे घरां में म्हारे एक रे भंवरियो। बोलो अजमल घर अवतार की। ए बीरा, मैं सासरे में पाछी मुंडो बताने लायक नहीं रही। तो भगवान मन में विचार करियो, बेन रे मोटो दुख है। और बेन रो दुख नी काटां तो किरो काटां? तो भगवान देखो, काई बेन रे भाणू ने सरजीवण करे ने काई बातां। अरे अबे आवो आवो भाणू, थारा मामोसा बुलावे। अबे आवो आवो भाणू, थारा मामोसा बुलावे। भाणू रिम झिम घूघरिया बजावे जियो। हाँ, तो सुगना बेन।